जय जोहार संगवारी हो, नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल मा आप सभी संगवारी मन के हार्दिक स्वागत हे। मैं शर्मिला विश्वास, नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल के यूट्यूब मैनेजर, आप सब ला प्रणाम करथो, जोहार करथो, नमस्कार करथो। तो संगवारी हो, जैसन कि आप मन जानथो, हमर नवा गाना हाय रे मोर मुनगा काड़ी मा 1.5 मिलियन से भी ज्यादा व्यूज प्राप्त हो गे हावय और साथ ही साथ इंस्टाग्राम मा भी 20,000 से ज्यादा मनखे मन हा रील्स बना के अपन प्रतिभा ला दिखावत हावय। इही कड़ी मा सुनहरा मौका कार्यक्रम के तीन एपिसोड सफलतापूर्वक कंप्लीट हो चुके हावय और आज हमन चौथा एपिसोड ला लेकर आए हवन। चलथन आज के एपिसोड मा कौन कौन प्रतिभाशाली कलाकार मन ला मौका मिले हावय, तो चलथन वीडियो के तरफ। तो संगवारी हो, आज के टॉप 10 मा जेमन अपन जगह बनाइस हावय, ओखर मन के आईडी नाम हावय लव बॉय राघव और सुधा देवदास। तो चलथन एखर मन के वीडियो ला देखे बर। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हो करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोला रे महल भितरी, महल भितरी। मोला मिले अबे राजा गा केरा पारी, केरा पारी। इही कड़ी मा आज के टॉप 10 मा 9वां नंबर के पोजीशन ला जेमन प्राप्त करे हावय, ओखर मन के आईडी नाम हावय mister Mukesh and smarty girl Nikki. तो चलथन एखर मन के वीडियो ला देखे बर। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हो करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोला रे महल भितरी, महल भितरी। मोला मिले अबे राजा गा केरा पारी। एखर बाद आज के टॉप 10 के 8वां नंबर मा जेमन अपन प्रतिभा के माध्यम से अपन जगह बनाइस हावय, ओमन छत्तीसगढ़ के वेशभूषा के साथ अपन प्रतिभा ला दिखाइस हावय। तो चलथन एखर मन के वीडियो ला देखे बर। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हो करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोला रे महल भितरी, महल भितरी। मोला मिले अबे राजा गा केरा पारी, केरा पारी। तोला खोजत रहिथों मैना रे मैं घेरी बेरी, घेरी बेरी। एखर बाद आज के टॉप 10 मा 7वां नंबर के पोजीशन ला जेमन प्राप्त करे हावय, ओखर नाम हावय कशिश साहू और नैना डहरिया। तो चलथन एखर मन के वीडियो ला देखे बर। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हो करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोला रे महल भितरी, महल भितरी। मोला मिले अबे राजा गा केरा पारी, केरा पारी। तोला खोजत रहिथों मैना। एखर बाद संगवारी हो, आज के टॉप 10 मा 6वां नंबर के पोजीशन ला जेमन प्राप्त करे हावय, ओखर मन के आईडी नाम हावय पायल देवांगन और मॉडल दिया वर्मा। तो चलथन एखर मन के वीडियो ला देखे बर। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हो करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। मया दे दे मोला, दे दे मोला चोरी चोरी, चोरी चोरी। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे मोर मुनगा काड़ी। कइसे लगे संगवारी हो आप मन ला ए प्रतिभाशाली कलाकार मन के वीडियो हा? मैं जानथों, अब मोला पूरा विश्वास है कि आप मन ला बहुत बढ़िया लगिस होही। और साथ ही साथ आप मन ला एक अउ जानकारी मैं देना चाहत हूँ कि संगवारी हो, आप मन बढ़िया बढ़िया रील्स तो बनावत हवव, लेकिन आप मन नितिन दुबे सर जी के आईडी और मोर आईडी ला टैग मेंशन और हैशटैग लगाए बर भूल जावत हो। तो आप मन ला ध्यान रखना है, अगर आप मन कंपटीशन में सेलेक्ट होना चाहत हो और नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल में अपन प्रतिभा के माध्यम से सभी जनता जनार्दन के बीच में आना चाहत हो, तो आप मन ला हैशटैग और मेंशन जरूर करना है, ताकि हमर टीम हा आप मन के वीडियो ला सेलेक्ट करके नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल में अपलोड कर सके। तो संगवारी हो, आज के टॉप 10 के 5वां नंबर मा कौन प्रतिभाशाली कलाकार हा अपन जगह बनाइस हावे, ओखर आईडी नाम हावे कशिश साहू और भूषण। तो चलथन एखर मन के वीडियो ला देखे बर। संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला? मैं जानथों आप मन ला बहुत बढ़िया लगिस होही। एखर बाद आज के टॉप 10 के टॉप 5 मा चौथा नंबर के पोजीशन ला जेहा प्राप्त करे हावय, ओखर मन के आईडी नाम हावय गीतांजलि साहू अउ सोनिया यादव। तो संगवारी हो, चलथन वीडियो के तरफ। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हों करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोलना रे महल भितरी, महल भितरी। मोला मिले अबे राजा गा केरा बारी, केरा बारी। तोला खोजत रहिथों मैना रे मैं घेरी बेरी, घेरी बेरी। मया दे दे मोला, दे दे मोला चोरी चोरी, चोरी चोरी। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे मोर मुनगा काड़ी, हाय रे मोर कुम्हड़ा बरी। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे मोर गुड़ के माथिनी, हाय रे मोर चीनी के चाशनी। तो संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला गीतांजलि अउ सोनिया के डांस हा? मैं जानथों आप मन ला बहुत बढ़िया लगिस होही। एखर बाद आज के टॉप 10 मा जेहा तीसरा नंबर के पोजीशन ला प्राप्त करे हावय, ओखर आईडी नाम हावय ड्रीम गर्ल आरती अउ डीके राजा। तो चलथन एखर मन के वीडियो ला देखे बर। एखर बाद आज के टॉप 10 मा सेकंड पोजीशन ला जेहा प्राप्त करे हावय, ओखर आईडी नाम हावय जय धीवर अउ मॉडल ऑफ अभनपुर। तो चलथन एखर मन के वीडियो ला देखे बर। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हों करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोलना रे महल भितरी, महल भितरी। मोला मिले अबे राजा गा केरा बारी, केरा बारी। तो संगवारी हो, कैसे लगिस एमन के डांस हा? मैं जानथों आप मन ला बहुत बढ़िया लगिस होही, तभी ना एखर मन के वीडियो हा सेकंड पोजीशन ला प्राप्त करे हावय। एखर बाद आज के एपिसोड नंबर 4 मा नंबर 1 पोजीशन मा कोन हावय, ये जाने बर आप मन बहुत देर से उत्सुक हावव। त मैं बिना देरी के आप मन ला बताना चाहत हों कि आज के नंबर 1 पोजीशन मा कोन विजेता हा अपन जगह बनाइस हावय, कोन हा आज के विनर बने हावय। त ओखर आईडी नाम हावय सूरज यादव, आशा विश्वकर्मा। त चलथन एखर मन के वीडियो ला देखे बर। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हों करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोलना रे महल भितरी, महल भितरी। मोला मिले अबे राजा गा केरा बारी, केरा बारी। तो संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला सूरज और आशा के डांस हा? मैं जानथों एखर मन के कॉम्बिनेशन और एखर मन के डांस आप मन ला बहुत पसंद आइस होही। और साथ ही साथ मैं आप मन ला एक अउ बात बताना चाहत हों कि संगवारी हो, आप मन ला हुक स्टेप के चैलेंज ला पूरा करना है। डांस स्टेप ज्यादा से ज्यादा करो, ताकि आप मन के डांस के वीडियो हा सेलेक्ट हो सके। आप मन चाहत हो तो अपन भी स्टेप बना के आप मन डांस कर सकथो, या फिर जे हमर परमानेंट हुक स्टेप हावय, ओला फॉलो कर सकथो। तो संगवारी हो, कैसे लगिस आज के वीडियो हा, आज के एपिसोड हा, आप मन कमेंट करके जरूर बताहू। और साथ ही साथ ज्यादा से ज्यादा हमर गाना में रील्स बनावो और टैग मेंशन करे बर झन भुलाहू। नितिन दुबे सर के आईडी नितिन दुबे सिंगर और मोर आईडी शर्मिला विश्वास सिंगर के नाम ला अपन वीडियो के साथ जरूर टैग मेंशन करो, ताकि हमन ला पता चल सके। तो संगवारी हो, आज के एपिसोड ला यहीं पे विराम देथन। मिलथन अगले एपिसोड मा नवा टैलेंट के साथ, नवा प्रतिभा के साथ। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।